आज री कहावत है, ऐ चोखा ने थे भला। मतलब, ऐ चोखा है ने थे भला हो। संदर्भ कथा इण भांत है भायां कि एक वणिक पुत्र किणी कनले गांव में गयो। पाछो बावड़ती टाइम पड़ोसी गांव रा दो जका असरदार लोग हा, उणने रस्ते में मिल गया। वे उण वणिक पुत्र ने लूटण रो कोई तरीको सोचण लाग्या, एक युक्ति निकाली और वांरे कने पूगर बोलिया कि सेठां, आप बताओ कि म्हे दोनां मांयूं चोखो कुण है और भूंडो कुण है? वणिक पुत्र उणरी चाल ने समझ गया। अब जे बुरो बतावे तो लूट ले, भूंडो बतावे तो ठोके। इण वास्ते वो एक चोखो ने बढ़िया तरीको निकालियो कि अच्छो ने दूजे ने भलो बताए आगे बध गयो। यूं करता करता गांव नेड़ो आई गयो और वणिक पुत्र बहुत तेजी हूं पग उठाए आपरे गांव में घुस गयो। अब दोनों जका असरदार लोग हा कनले गांव रा, वे मूंडो ताकतो रह गया कि थे तो चोखा हो ने थे भला हो। सांप ही मर गयो, डाठी नी भागी।